अथ ते कवच देव्या वक्ष्ये नवरतात्मकं येन देवासुरनरजयी स्यात् साधकः सदा। सर्वतः सर्वदात्मानं ललिता पातु सर्वगा, कामेशी पुरतः पातु भगमालीवनन्तरम्। दिशं पातु तथा दक्ष पार्श्वं मे पातु सर्वदा, नित्यक्लिन्नाथ भेरुण्डा दिशं मे पातु कौणपीं। तथैव पश्चिमं भागं रक्षता ध्वनिवासिनी, महावज्रेश्वरी नित्या वायव्येम सदावतु। वामपार्श्वं सदा पातु इति मे ललिता ततः, माहेश्वरी दिशं पातु त्वरितं सिद्धदायिनी। पातु मामूर्ध्वतः शश्वदेवता कुलसुन्दरी, अधो नीलपताकाख्या विजया सर्वतश्च माम्। करोतु मे मङ्गलानि सर्वदा सर्वमङ्गला, देहेन्द्रियमनप्राणज्वाला मालिनी विग्रहा। पालयत्वनिशङ्चित्ता चित्तं मे सर्वदावतु, कामात् क्रोधात् तथा लोभान् मोहान् मानान् मदादपि। पापान् मां सर्वतः शोकात् संशयात् सर्वतः सदा, असत्यात्रूर्चिन्तातो हि सातश्चौरतस्तथा। स्थैमित्या च सदा पातु प्रेरयन्त्यः शुभं प्रति, नित्यः षोडशमा पातु गजारूढा स्वशक्तिभिः। तथा हयसमारूढा पातु मां सर्वतः सदा, सिंहारूढास्तथा पातु पातु दिक्षगतापि। रथारूढाश्च मां पातु तथा व्योमगताश्च ताः, भूतगाः सर्वगाः पातु पातु देव्यश्च सर्वदा। भूतप्रेतपिशाचाश्च परकृत्यादिकान् गदान्, द्रावयन्तु स्वशक्तिनां भूषणैरायुधर्मम्। गजाश्वद्वीपि पञ्चास्यता रक्षारूढाखिलायुधा, असंख्या शक्तयो देव्या पातु मां सर्वतः सदा। सायं प्रातर्जपन्नित्या कवचं सर्वरक्षकं, कदाचिन्नाशुभं पश्येत् सर्वदानन्दमास्थितः। इत्येतत् कवचं प्रोक्तं ललितायाः शुभावहं, यस्य सन्धारणान्मर्थ्यो निर्भयो विजयी सुखी। इति श्रीबृहन्नादीयपुराणे पूर्वभागे तृतीयपादे बृहदुपाख्याने श्रीललिताकवचं सम्पूर्णम्।